सुबुह जे वक़्तु निंड मां जाॻण बाद चांहि पीअण सभिनी जो मामूलु हूंदो आहे त जीअं सॼे ॾींहं जे कमनि खे मुनासिब अंदाज़ में सरंजाम ॾेई सघिजे पर वज़न घटाइण जा ख़्वाहिशमंद माण्हू चांहि या काफ़ीअ बदिरां अदरक मां ठहियलु शरबत खे तरजीह ॾींदा आहिनि अदरक नरगो खाधनि खे ज़ाइको ॾींदो आहे पर हीउ इंसानी जिस्म लाइ बि हर तरह सां फ़ाइदेमंद आहे अदरक खे मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे ख़तरनि खां घटि करण लाइ जड़ी बूटीअ जे तौर ते बि इस्तेमालु कयो वेंदो आहे सुबुह सवेर निराने अदरक जो काढ़ो या पाणी पीअण इंसानी जिस्म खे ज़रूरी शयूं जीअं विटामिन सी के कैल्शियम آئرن، कापर ज़िंक मेंगनीज़ ऐं क्रोमियम जो सुठो मक़दारु फरहम करे थो नेराने अदरक खाइण सां हाज़मे वारो निज़ाम बहितर थी सघे थो ऐं सोज घटिजी सघे थी हीउ पाणी पीअण सां जिस्म में ख़राब कोलेस्ट्रोल खे ख़तमु करणु या उन खे घटाइण में मदद ॾींदो आहे अदरक में मौजूदु एंटी इन्फ्लीमेंटरी ख़ासियतूं जोड़नि जे सूर मां छुटकारो ॼाणण में मदद कनि थियूं अदरक जो पाणी इंसानी जिस्म लाइ क़ुदिरती मुदादाफ़ती बूस्टर जे तौर ते कमु करे थो हिन सां जिस्म खे इन्फेक्शन सां विढ़ण में मदद मिलंदी आहे हीअ रत जी शुगर जी सतह खे मुनज़िम करण जी सलाहियत खे वधाईंदो आहे हिन पाणीअ में मौजूदु एंटी ऑक्सीडेंट इंसानी जिस्म जे सेल्स जी सिहत में मदद कंदा आहिनि ऐं ख़तरनाक बीमारियुनि खां बचाईंदा आहिनि अदरक मीटाबॉलिज़्म खे वधाईंदे वज़न घटाइण खे सवलो बणाईंदो आहे छो त मीटाबॉलिज़्म सही कमु कंदो त कैलोरीज़ साड़ण में मदद मिलंदी जंहिंसां जिस्म जी चर्बी तेज़ीअ सां ॻरणु शुरू थी वेंदी हूअं त अक्सर माण्हू अदरक जो पाणी या काढ़ो पीअंदा आहिनि भाॼियुनि में बि अदरक वापरायो वेंदो आहे पर जिनखे अदरक जी ख़ासियतुनि जी ख़बर हूंदी आहे उहे अदरक खे मानीअ सां कचो खाई वेंदा आहिनि अव्हांखे जेकॾहिं कई न थे तो अदरक के भाजन में या कं भी शय खाई सको था